सुनो का भाई तो एगो बिया गोर एगो अरे दुनिया से सावर अखिया कोइल हमर लोग एगो मारू में दूगो रहली स आ दोनों हमरे और ताकत रही से अब हम का कहे एगो सावरे बिया एगो गोरे बिया बुझात नहीं खे बाबा कि अब हम कोना के मने प्यार करी एहे तो तने ठीक लागत कि एगो बिया गोरे एगो अरे दुनिया से सावर अखिया कोइल हमर दोनों एक रे वही लभकावाला से कोई लभकावाला से कोई एगो बिया गोरे एगो दुनिया से सावर अखिया कोइल हमर लोरी एगो बिया गोरे एगो दुनिया से सावर अखिया कोइल हमर लोरी। फिर से देखी पुरस्कार हमरा कौपा मनोज कुमार जी लइका के जीजा जी बन तो दोनों एक रे वही लभकावाला से कोरी लभकावाला से कोरी दोनों एक रे वही लभकावाला से कोरी लभकावाला से पुरस्कार देले बनी बार बार प्रणाम करो राहुल बाबू आगे लगा जा बनर रौरो लगा के खड़ा हो अरुणंजना जी के वो आग्रह बा हमरो आग्रह बा कि अगर जनिया खड़ा बानी रौरा सब है बैठे के स्थान हो तो बैठ जाई सब ऐसे के रौरा सब खड़ा बानी आ गोल गोलू रे जके दुखाता ऐसे के रौरा सब भगवान बानी कुर्सी होखे तो हम आयोजन करता से आग्रह करब कि ओनियो के कुर्सी अब एने लगवा दी सब है अब तो ई कार्यक्रम के बेरा गर्मी के दिन हो अब आदमी जुटी है तो फिर जगह ना रह जाए ऐसे सब रौरा सब गार्जियन बनी बैठ जाए तो अच्छा लगे लइका को सुगनिया
है दोस्त दोनों जानी चाहे लोग जनों से ज्यादा हो दोनों ओरी मन हमार बहुत आधा आधा हो दोनों जानी चाहे लोग जनों से ज्यादा हो दुनोरी मन हमार बहुत आधा आधा हो लगिया बोलौली जब अंजलि बाबू के सिंदूर दान होत रहे तो मुनि हमरा के लगे बोलौली घर के पीछे थी तो हम घबरा गए अंजलि दान के सिंदूर दान होत रहे लगिया बोलावली तो होला घर धड़ी अखिया